जय झूलेलाल। मुंहिंजो नालो आहे लाव्या राम माखीजा। मां जूनियर KG में पढ़ंदी आहियां। मुंहिंजे स्कूल जो नालो आहे सिंधु एजुकेशन सोसाइटी प्री प्राइमरी स्कूल। मां हिकु पेज ॿुधाईंदसि। हिकिड़ी हुई पाणी, हिकिड़ी हुई पाणी, हिकिड़ी हुई पाणी, चांग जी हुई नानी, चांग जी हुई नानी, साडी दर्जी हुई ॾाॾी, साडी दर्जी हुई ॾाॾी, सा कुत्ते जी हुई काकी, सा कुत्ते जी हुई काकी, ऐं चीते जी हुई चाची, ऐं चीते जी हुई चाची, सो घोड़े जी हुई भेड़, सो घोड़े जी हुई भेड़, ऐं सहेजी सेण, ऐं सहेजी सेण, सा पोपट जी हुई पुफी, सा पोपट जी हुई पुफी, ऐं माकोड़ीअ जी मासी, ऐं माकोड़ीअ जी मासी, सा हुई सेवण जी ससु, सा हुई सेवण जी ससु, जेते हलूं कंहिंजो वसु, जेते हलूं कंहिंजो वसु, हिकु राणी हुई सियाणी, राणी हुई सियाणी, जंहिंजी हुई अबाणी, जंहिंजी हुई अबाणी, ऐड़ी हुई अबाणी, ऐड़ी हुई अबाणी। थैंक यू।